संगीता रिकॉर्डिंग स्टूडियो मुसहरी बाजार। घर में के बानी अभी कनिया कैसे किने जाए हम समनिया जाई न खरीद लाई। घर में के बानी अभी कनिया कैसे किने जाए हम समनिया चले के बा मैया के दुअरिया ए बालम चले के बा मैया के दुअरिया ए बालम लइहा देवरिया से चुनरिया ए बालम लइहा भटनिया से चुनरिया ए बालम लइहा मुसहरी से बोली सच्ची दरबार की बोली थाने वाली मैया की सेना वाली मैया की। ए जी देखिले देवरिया में भीड़ बड़ा होला भूल जानी जाई बसैया नारियल के गोला काहे रउआ भूला तनी जी जाई ना। ए जी देखिले देवरिया में भीड़ बड़ा होला भूल जानी जाई बसैया नारियल के गोला साथवा में ले आई मिठैया ए बालम साथवा में ले आई मिठैया ए बालम लइहा देवरिया से चुनरिया ए बालम लइहा भाट पार से चुनरिया ए बालम लइहा नोना पार से बुझनी। बोली बोली दुर्गा मैया देखी सैया देर बके आई बजानी रात के गाठ पार ले राजा हमारा बात के दे राजा जी जाई ना। देखी सैया देर बके आई बजानी रात के गाठ पार ले राजा हमारा बात के मैया लाले ली मुनरिया ए बालम मैया लाले ली मुनरिया ए बालम लइहा देवरिया से चुनरिया ए बालम लइहा तू घाटी से चुनरिया ए बालम लइहा सलीमपुर से सेना वाली मैया की बोली थाने वाली मैया की बोली सच्ची दरबार की। मैया के भजन सुंदर अनिल से लिखवनी गावेला पचरवा सुगरीब के बोलवनी बुझनी है राजा जी जाई न प्रदीपवा के लिया ली। मैया के भजन सुंदर अनिल से लिखवनी गावेला पचरवा सुगरीब के बोलवनी घर में चौरा कह के लगरिया ए बालम घर में चौरा कह के ला नगरिया ए बालम खुश होए मोरी मायरिया ए बालम लइहा देवरिया से चुनरिया ए बालम लइहा देवरिया से अब बात कर जाई ना मुस्तफा प्रदीप टुनटुनवा के लिए घर में के बानी अभी कनिया कैसे किने जाई हम समनिया घर में के बानी अभी कनिया कैसे किने जाई हम समनिया चल के बा मैया के दुअरिया ए बालम चल के बा मैया के दुअरिया ए बालम लइहा देवरिया से चुनरिया ए बालम लइहा भटनिया से चुनरिया ए बालम लइहा भेमारी से।